اسلام عليڪم، مان آهيان زوهيب چانڊيو ۽ توهان ڏسي رهيا آهيو ون اينڊ اونلي هو جمالو. ۽ ڪراچي وارن کي، حيدرآباد وارن کي، سکر وارن کي، لاڙڪاڻي وارن کي، نواب شاهه وارن کي، گهوٽڪي وارن کي، سنڌ واسين کي، جيڪي جيڪي اسان کي ڏسي رهيا آهن ۽ جيڪي اسان جي هن منچ تي آهن، سڀن کي welcome ڪنداسين دل جي گهراين سان ان ون اينڊ اونلي هو جمالو. और भाई एक दफा बता भी दे प्रोग्राम का नाला क्या है। ओ जमालो, इस साइड भी आ जाते हैं, आवाज खत्म करते ۽ توهان به ملي ٻڌايو پروگرام جو نالو ڇا آهي؟ او جمالو. اوهان جي ته سڀ کان پهريان توهان کي ٻڌائيندا هلون اڄ جي اسان جي هن شو ۾ جنهن سان اسان تعاون ڪيو آهي. اڇا پهريون ته اسان welcome ڪنداسين، اڄ اسان نئين اسپانسر جوائن ڪيو آهي اسان کي، تو ڀئي ان ڪو welcome ڪرتي هين۔ ميجڪ بيوٽي ڪريم، پيار ڀرا نکار هر بار، ته ميجڪ بيوٽي ڪريم وارن کي اسان welcome ڪنداسين هڪ دفعا، ڀئي ان ڪي لئي تاليان هوني چاهيي۔ ۽ ان سان گڏو گڏ اسان سان تعاون ڪيو آهي Annex quality product and home appliances, Tibbi snow cream by Kohinoor chemical, Asia ڪي مشهور ترين ڪريم، ۽ اسان سان تعاون ڪيو آهي سيا بيوٽي ڪريم، حسن ڪا راز اب آپ ڪي پاس، نيلسن پينٽ يهي تو رنگ هي زندگي ڪا، دلشيا پرفيوم باء ميڊورا of London for a more beautiful you, ۽ اسان سان گڏ آهي ناويا، ناويا خوبصورت هو تم، ان سان گڏو گڏ اسان سان آهن صندل بيوٽي ڪريم، لڪ چينج هئي تو لڪ چينج هئي، ۽ اسان سان تعاون ڪيو آهي سلمانس فوڊ، چکو مزا زندگي ڪا. Happy cow cheese, happy cow cheese import by Sabiha Anees, ۽ ان سان گڏو گڏ body soul cosmetics, body soul لايا آپ ڪي ليي 4 ڊفرنٽ ٽائپس آف پرفيومز جن ڪي فريگرنس لانگ لاسٽنگ هي، 15 ايم ايل اور 60 ايم ايل ۾ ڀي اويليبل هي، connection to the beauty world by the house of Chemicos, ۽ سان تعاون ڪيو آهي عجوبه بيوٽي ڪريم، آپ ڪو چندنو ۾ خوبصورت بنائي، ان سان گڏو گڏ فوڊ بستي مغليه نمڪو، ٿوڙا سا نمڪين هو جائي، ڪوالٽي ڪي بات فوڊ بستي ڪي ساٿ، ۽ سان گڏ آهي Nisa hair removal cream, it's easy and smooth, ۽ Nisa Amla shampoo, اب ميري جيسي بال هر لڙڪي ڪي پاس، ۽ سان تعاون ڪيو آهي مس ورلڊ بيوٽي ڪريم، خوبصورتي ڪو اتنا بڙهائي آپ مس ورلڊ نظر آئي۔ ۽ توهان کي خبر آهي انهن سڀن جا گفٽ ايندا آهن توهان ڏي، ته هڪ دفعو تمام اسپانسرز جي لاء ڀرپور تاڙيون ٿي وڃن۔ اوڪي جي، ته اڄ جو سوال، ڇو جو اسان کائڻ تي گهڻو ڳالهائيندا آهيون، فوڊي نه ويسي به سڀ فوڊي هي، ته اڄ به مان توهان کان اهو پڇندم ته آپ ڪي محلي ڪي اسپيشل چيز، توهان جي محلي ۾ ايسي ڪون سي چيز هي جو بهت زبردست ملتي هي؟ ڀائي آپ ڪي محلي ۾ ايسي ڪون سي چيز هي بهت مشهور هي؟ کاني پيني ڪي چيز ڪي بات ڪر رها هون نا، ڪهين سموسي پڪوڙي اڇي ملتي هي، ڪهين چاٽ اڇي ملتي هي، ڪهين فروٽ چاٽ، ڪهين برياني اڇي ملتي هي، ڪهين ڪا ڪجھ، ۽ اڇا ڪهين ڪي مڇي اڇي هوتي هي، فش مڇلي۔ ته اڄ توهان ٻڌائيندا ته توهان جي محلي ۾ يا توهان جي ايريا ۾ ڪهڙي کائڻ پيئڻ جي شيء مشهور آهي؟ اڇا پهريون هٿ مٿي ٿيو آهي، ڀاء ڏي مائيڪ کڻي ويندا۔ السلام عليڪم۔ وعليڪم السلام۔ نالو ڀاء توهان جو؟ انيس نام آهي۔ انيس ڪهان سي آئي هو؟ آگرا تاج۔ آگرا تاج سي آئي هو، تو مجهي بتاؤ آگرا تاج ڪا ڪيا مشهور هي؟ اسماعيل ڪي برگر۔ اسماعيل ڪا برگر۔ اڇا وہ برگر مشهور يا اسماعيل خود مشهور هي؟ نہیں، اسماعيل ڪي جو انڊي اور پراٺي وہ هوتي هي نا ٽڪي ڪباب ڪي۔ اڇا ڪباب ڪي چٽني؟ نہیں، ڪباب ڪي ٽڪي۔ ڪباب ڪي ٽڪي۔ اڇا ڪباب ڪي ٽڪي وہ مشهور هي۔ جي وہ بہت ایسا کیا ہوتا ہے اسماعیل کے کباب کی ٹکی آپ میں؟ کبھی آگرہ تاج جائیں، ہم آپ کو وہ کھلائیں گے۔ کیوں جائیں، آپ نہیں لے آ سکتے یہاں؟ یہاں نہیں مزہ آئے گا نا، ٹھنڈی ہو جائیں گی راستے اچھا میں۔ تو گرم گرم۔ جی گرما گرم، تو نہیں، بیٹھ کر کھانے میں زیادہ ہمارے مزہ۔ پاس مائکرو ویو پڑا ہوا ہے، کوئی مسئلہ نہیں، ہم گرم کر لیں گے۔ بس ٹھیک ہے، کس دن آپ رات میں ہمیں انوائٹ کریں، ہم آپ کو لے جائیں گے۔ تو اسماعیل کی ٹکی کب آ رہی ہے؟ ہاں جی، جب آپ ہمیں انوائٹ کریں وہ آئے گی۔ اوکے بھائی، آگرہ تاج کا۔ اچھا ہمیں یہ بھی بتا دیں کتنے کا ملتا ہے وہ برگر، گھنے جو ملتا ہے؟ 50 रुपए में पेट भर के बंदा खा लेता है। ओहो, 50 में भाई पेट भर के खा सकते हैं। एक पराठा और एक कबाब मिलेगा। वेरी गुड। तो इस्माइल भाई, don't worry, हम आ रहे हैं, पूरी होजवालों की टीम आपके पास आपका बर्गर खाने और कबाब वाली टिक्की खाने। जी, ॿियो कोई तव्हां मां और कोई? अदा, अदा ॾे खणी वेंजो अदा। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। नालो भाउ जो? अब्दुल मजीद। अब्दुल मजीद, किथां आहियो भाउ? आगरा ताज मां। आप भी आगरा ताज से? तो आप मुझे बताएं, आपके एरिया में क्या मशहूर है? आपके लिए लाया हुआ गिफ्ट में। जी? गिफ्ट लाया हुआ एक। आप गिफ्ट लाए हो? जी हाँ। अच्छा, गिफ्ट तो मैं आपसे ले रहा हूँ, मेरे सवाल का जवाब तो दो। लाइव शो चल रहा है, बेइज्जती ना करो अंकल। नहीं, होस्ट नहीं। किया। क्या मशहूर है आपके मोहल्ले में? कलेजी मोहम्मद की। अच्छा, किन की कलेजी? मोहम्मद जी कलेजी। मोहम्मद की। ओहो, मोहम्मद की कलेजी। ऐसा क्या होता है उस कलेजी में? कलेजी में बहुत। कलेजी के साथ फेफड़े भी होते हैं क्या? नहीं, प्योर कलेजी होती है, डबल रोटी कलेजी। प्योर कलेजी होती जी है? हाँ। जो तवे पे बनाते हैं? हाँ, वही। ओहो, छा ॻाल्हि करे छॾी कलेजी जी, मां बि दीवानो आहियां कलेजी जो। ठीक है। अच्छा, और आगरा ताज के अलावा कहीं और से जो आए हो? भा भा हथ मथे कयो आहे। आ रहे, आपकी तरफ भी आ रहे। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। नालो भाउ जो? मोहम्मद अदनान समी। अच्छा, थोरो उथी बीह सघो था? अच्छा, वॾो तव्हां वेट लॉस कयो आहे पंहिंजो? हा भाई, बहुत डाइट की है अदनान, अदनान समी ने। मेरी उम्र ही 25 साल है, मैं क्या करूं डाइट? अच्छा, वो गाना कब गाया था आपने, तेरी ऊंची शान मौला मुझको भी तो लिफ्ट वो करा? तकरीबन मैंने 3 साल माइक पहले माइक गाया क्लोज था। कीजिएगा। नीचे करूं? नहीं, क्लोज क्लोज क्लोज। वो मैंने तकरीबन 3 साल पहले गाया था। अच्छा, तो क्या हो गया है? अदनान समी आधा समी हो गया है अब। अब मसला ये है कि दावत इस्लामी की तरफ तवज्जो ओके हमारी जी। ज्यादा ओके। हो गई है। अच्छा, तो मुझे अदनान बताएगा, आपके मोहल्ले में क्या मशहूर है खाने का? हमारे मोहल्ले में पठान का पराठा। पठान वो हर जगह मशहूर होता है यार। नहीं, वो दरअसल अलग है। वो कुछ अलग है? हाँ, वो कुछ अलग है, वो अरे change क्या है नहीं ऐसा? होता। कुछ क्या है उसमें? उसके अंदर वो अलग तरह से बनाता है, उसके अंदर उसके अंदर कलेजी डालता है मोहम्मद की। चिकन। उसके अंदर इस्माइल हाँ। की टिक्कियां डालता है जी। उसमें चिकन होता है। ठीक है, और अपना टमाटर, प्याज और भी चीजें ऐड करके वो पराठे के ऊपर लगा के पिज्जा की तरह बना के देता है पराठे पिज्जा की तरह बनाते हैं? बिल्कुल। ओके जी, तो लेकिन हमें कब पराठा ट्राई बड़ा करा रहे लजीज हैं? होता है बड़ा। कब ट्राई करा रहे हैं? जब आप कहें। हमें यार आगरा ताज जाना पड़ेगा हमें। ठीक है, असां टीम सां गॾु ईंदासीं, असांजो वाइदो आहे। Thank you very much. वेही सघो था और इस साइड भी जाए और इस तो हमारी बहनें जो बैठी हैं, लड़कियां बैठी हैं, वो भी पार्टिसिपेट कर सकती हैं। तव्हां बि अम्मा, अम्मा हथ मथे कयो आहे। अम्मा ॾे खणी अचो माइक। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अम्मा, नालो तव्हांजो? नूर बानू। नूर बानो, किथां आया अम्मा? आगरा ताज। तव्हां बि आगरा ताज खां आया? जी। ओके जी, तव्हांजे मोहल्ले में छा मशहूर आहे? असांजे मोहल्ले में दादा आसिफ जी रबड़ी इलाही मशहूर आहे। असां बि आसिफ मिठाई वारे जी। ओके, अॼु अॼु मतलब आगरा ताज अॼु छायो पियो आहे न? जी। आसिफ जी रबड़ी। अच्छा, उन में स्पेशल कहिड़ी ॻाल्हि आहे? उनमें इलाही ख़ासियूं शयूं आहिनि, उनमें इलाही मज़ो अचे थो। असां उहो खाईंदा आहियूं। उन में पिस्ता बि हूंदा आहिनि? हा, कुझु बादाम हूंदा बि? आहिनि। मड़े काजू हूंदो आहे। हूंदा आहिनि, काजू? काजू न हूंदा आहिनि। काजू न इंडिया हूंदा में आहिनि। हिते नथा वेनि। उहो इंडिया में हूंदा आहिनि, हिते नथा वेनि। ठीक आहे, त इहा रबड़ी बि असां ज़रूर ट्राई कंदासीं। इंशाअल्लाह, और मुझे बताए, आगरा ताज के अलावा जो लोग आए हो, ही मथे भात मथे कयो आहे ग्लासेस सां, ॿाहिरि खणी वेंदा। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम सलाम। अदा, नालो तव्हांजो? महमूदाबाद। महमूदाबाद नालो आहे तव्हांजो? बाबर। ओके। बाबर। अरे, मेरा नाम दाऊद चौरंगी है वैसे। बाबर नाम है। अच्छा, बाबर। महमूदाबाद आपका नाम है, तो आप आए कहाँ से हो? मैं बाबर से आया हूँ, नाम महमूदाबाद है। अच्छा, मास्क हेठ कजो बा, मास्क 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 मास्क। चले, मुझे बताए, आपके मोहल्ले में क्या मशहूर है खाने का? बिरयानी, अल्लाह वाले की बिरयानी। अल्लाह वाले की बिरयानी क्या होती है? बीफ में होती है, चिकन में होती है, आलू में होती है, छोलों में, चनों में होती है? दोनों, बीफ भी है, चिकन भी है। दोनों साथ में? हाँ। बीफ नहीं, में साथ चिकन नहीं, में अलग से? अलग है। अच्छा, अलग अलग। तो हमें बताया ना, सेपरेट करके हाँ, बताया ना। अलग अलग है थोड़ी महंगी, लेकिन खाएंगे तो फिर थोड़ी बोलेंगे सी महंगी है ना, थोड़ी ज्यादा सी तो नहीं ना। ज्यादा नहीं, थोड़ी सी। हल ठीक आहे, कॾहिं असां इहा बिरयानी बि खाईंदासीं ऐं ज़रूर असां महमूदाबाद ईंदासीं, चक्कर हणंदासीं। उहो बि असां बि बिरयानी लवर आहियूं और मुझे तो वैसे बीफ की खानी है बिरयानी। ठीक है, जब भी आपकी करें तरफ बता से देना। खाएंगे, हाँ? इंशाल्लाह, इंशाल्लाह। ओके जी, thank you. अगर कोई बताना चाहे, लास्ट हम पूछ लेते हैं, अगर कोई बताना चाहे, असांखे ख़बर पवे त हिते कराची में कहिड़ियूं कहिड़ियूं। शयूं जेको आहे त मशहूर आहिनि। अगर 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 कोई ॿुधाइण चाहे त, आप में से कोई बताना चाहे तो उसके बाद हम। अच्छा आंटी, आपने भी हाथ ऊपर किया था? हाँ, आंटी को दीजिएगा। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम आंटी। अस्सलाम वालेकुम। नालो तव्हांजो आंटी? शहनाज। जी? मिसेस शहनाज से। और कहाँ से आई है? महमूदाबाद। आप भी महमूदाबाद से आई हैं? क्यों, मेरा किथे है? बेटा है। KTN लिखियल आहे। मेरा बेटा है। जी ओके, अब पता है, अभी पता है। ठीक आहे, त तव्हांजे मोहल्ले में छा मशहूर आहे? French fries. French fries. तो भाई, मुझे पता है आप में से किन किन को अच्छे लगते हैं फ्रेंच फ्राइज मेयोनीज और केचप के साथ। आए। भूख लग रही है। ठीक है, आपको भूख लग रही है आंटी? इतनी चीजों के नाम ले लिए। अरे, इतनी इतनी चीजों के नाम लिए, आंटी कह रही है मुझे भूख लग रही है। शुगर पेशेंट है, भूख तो लगी। अच्छा, आपको पता है पूरे हॉल में मैंने आपको क्यों चूज किया खुद? मुझे लग रहा था आप खाने पीने वाली, आप फूडी हैं हमारी तरह, लगता ही नहीं हमें। ऐं में ज़बरदस्त असांजो ॻाल्हि ॿोल त थी वई खाधे जे हिसाब सां। ऐं हर मोहल्ले में कुझु न कुझु मशहूर हूंदो आहे ऐं हेतिरियूं शयूं अॼु ॿुधियूं कराची जूं, ऐं असां विज़िट कंदासीं, सभु कुझु खाईंदासीं, टिकियूं बि खाईंदासीं, रबड़ी बि ज़रूरु खाईंदासीं, ये बर्गर शर्गर कलेजूं सभु खाइणियूं आहिनि। जब खाने की बात हुई तो गाना भी होना चाहिए, है ना? अगर ॿुधणो आहे त वॼाए ताड़ियूं। तो करते हैं गाना स्टार्ट। ऐं तव्हांजी ताड़ियुनि जो साथ हुजणु ज़रूरी आहे। तालियां बंद तो शो भी बंद, ताला लगा देंगे। ओके जी, मेरे साथ एंजॉय करना है, एंजॉय करणो आहे मूं सां गॾु। म्यूजिक शो भी भाई। हलियो हलियो हलियो। मुझे अंगण ते आ सोहना, तो ले नेण विछाया मां। कोई है मेरे साथ यहाँ डांस करने वाला? कोई है? ये भाई आ रहे हैं जो इस्माइल भाई की टिक्कियां खाते। अच्छा अच्छा बुलावा। मुझे अंगण ते आ सोहना, तो ले नेण विछाया मां। मुझे अंगण ते आ सोहना, तो ले नेण विछाया मां। सोन पतड़ियूं गुलाबन जूं, सोन पतड़ियूं गुलाबन जूं, मथां तुंहिंजे छचाया मां। मुझे अंगण ते आ सोहना, तो ले नेण विछाया मां। ओहो ओहो, आग लगा रे ये डांस। आ भाइयों, अच्छा तवा भेजो। सोन जमुल में तोरिया तोखे तोरिया, ज़ेवर घोरिया। हाणे थोरो हिन साइड। हाँ हाँ, सोन जमुल में तोरिया तोखे तोरिया, ज़ेवर घोरिया। बई बाहू सिरांदियूं ॾेई, बई बाहू सिरांदियूं ॾेई, तोखे निंदड़ी कराया मां। मुझे अंगण ते आ सोहना, तो लई नेण विछाया मां। तो लई नेण विछाया मां, तो लई नेण विछाया मां, तो लई नेण विछाया मां, नेण बिछाया मां, तोले नेण बिछाया मां, तोले नेण बिछाया मां। तो छा गए। आज ये जो भाई आए थे ना, इनके डांस के लिए यार तालियां होनी चाहिए। वाह वाह, छा गए, छाए जी हो। हाय, मैं तो पहला तो पहले पहले भाई आया ना, ये उस उस्मान इस्माइल बल्कि उसकी टिक्की का करिश्मा था मुझे लग रहा है। हाणे टिक्की जो करिश्मो अॼु ते कमु अची वियो। त हाणे वधंदासीं गेम्स जी तरफ़ और स्टार्ट करते हैं असांजो फर्स्ट सेगमेंट जेको आहे नांगिन वारो लूडो वारो। त सलमान फूड जे ताउन सां असां स्टार्ट कंदासीं पंहिंजो ही सेगमेंट। पर हुन खां पहिरियां तव्हांखे असां ॿुधाईंदासीं हिकिड़ी स्पेशल। अच्छा शोभी भाई, कोई अच्छा सा शादी का म्यूजिक बजाइएगा, हमारी रिक्वेस्ट है आपसे। हिकिड़ी अनाउंसमेंट आहे, शादी शादी कोई शहनाई वहनाई पा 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 पा। अच्छो दादा इधर आइएगा। तो हमारे भाई राशिद हमारे फ्लोर असिस्टेंट शादी के बंधन में बंध चुके हैं, इनके लिए तालियां होनी चाहिए। ऐं इन जे करे जेको आहे त कुझु हफ़्ता असां सां गॾु न हुया, छो जो हिननि जी शादी थी ऐं नई नई शादी में असां बि हिननि खे तंग न पिया करणु चाहियूं। 2-3 हफ़्ता गुज़रिया त चयोसीं हाणे बिस्मिल्लाह करे अचो बाबा पंहिंजी रोज़ीअ ते। त राशिद तव्हांखे लख लख मुबारकूं तव्हांजी शादीअ जूं। असांखे ॿुधायो त डिफरेंस आहे पहिरियों ऐं हाणे जी ज़िंदगी में, छो जो तव्हांखे टाइम गुज़री चुको आहे तक़रीबन महीनो 2 महीना बल्कि। शादी खां पोइ लाइफ चेंज थी थी वञे, मज़ो ई पंहिंजो आहे पोइ। अच्छा लाइफ चेंज हो रही है, चेंज हो जाती है, मजा ही अपना है। क्यों चेंज? अब मोटा हो। अच्छा हाँ ये तीन, अच्छा 3 महीने जो है मजा और 3 साल बाद वही मजा जजा बन जाती है। आपका गाना है ना माँ पप्पू तू आ मुझे पप्पू। बिल्कुल माँ पप्पू तू आ। एनीवेज असांजी दुआ है अल्लाह साईं तव्हांखे हमेशा ख़ुशि रखे। पूरी टीम जे तरफ़ां, मुंहिंजे डायरेक्टर जे तरफ़ां, असांजा शोभी भाई जे तरफ़ां, आमिर भाई जे तरफ़ां, सभिनी जे तरफ़ां असां तव्हांखे मुबारकबाद था पेश कयूं आहे। अल्लाह साईं तव्हांखे हमेशा ख़ुशि रखे। राशिद जे लाइ भरपूर ताड़ियूं थी वञनि। बेटा ब्रेक में मोबाइल अलाउ नहीं, ऐसा नहीं बार बार भाभी से बात करो। हाँ ठीक आहे, ॻाल्हाइणो आहे ज़मानो खां पोइ मां बि तुंहिंजे ग्रुप जो आहियां। ओके जी, त पंहिंजे सेगमेंट खे शुरू कंदासीं। लूडो वारो सेगमेंट आहे ऐं सलमान फूड जे ताउन सां आहे। त जेको जेको अचे हथ मथे कयो त सिलेक्शन कयूं भाई। सलमान फूड चखो मज़ा ज़िंदगी का ऐं सांप सीढ़ी वाला है ये हमारा सेगमेंट। और जिनको खेलना आता है, जेके खेॾणु अचे उहो अचे, छो जो कॾहिं कॾहिं कुझु अहिड़ा पार्टिसिपेंट्स बि अची वेंदा आहिनि, ख़बर ई न हूंदी आहे त करिणो छा आहे। हालांकि लूडो त सभिनि तक़रीबन खेॾियो आहे। सो let's select. तव्हां सां गॾु केरु आहे मुंहिंजी भेण? अचो तव्हां अचो, खाला सां गॾु अचो। भांजी और खाला उस साइड से। सलमान फूड चखो मज़ा ज़िंदगी का। भेण तव्हां सां गॾु केरु आहे? अचो तव्हां बि अचो। माशाअल्लाह सेम ड्रेसेस, सेम ड्रेसेस। ऐं हेॾां विच त आप दोनों भी आ जाए। ठीक है जी, पार्टिसिपेंट सिलेक्ट, तालियां होनी चाहिए तीनों के लिए। अच्छो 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 मुझी भेण। सलमान फूड चखो मज़ा ज़िंदगी का। ऐं सेगमेंट आहे लूडो वारो। वरी असां नांगनि खे वठी आहियूं पंहिंजी जॻह ते। असां बि पंहिंजी नौकिरी ते लॻल आहियूं, उहे बि पंहिंजी नौकिरी ते लॻल आहिनि। बसि असांजो चयल आहे नांगनि खे, बसि जेको तुंहिंजे मथां अचे त कंहिंखे इहो छॾिणो न आहे। ओके जी, सो let's begin. ऐं असां शुरू कंदासीं तव्हां खां, आपसे स्टार्ट करेंगे। अचो भेणियूं मुंहिंजे अचो। होॾां केरु पियो वञे खेॾणु? आप जा रही हैं, ठीक आहे। भेण खे माइक ॾींदा ऐं ही स्टार्टिंग पॉइंट आहे। भेण हिते अची वञो तव्हां, हिते। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। नालो भेण तव्हांजो? माहम। माहम, माहम किथां आया आहियो? लियारी मां। लियारी मां आया आहियो। तव्हां सां गॾु केरु आहिनि? सिस्टर। तव्हांजी सिस्टर, नालो छा आहे तव्हांजी सिस्टर? उम्मे ज़ोहरा। उम्मे ज़ोहरा। उम्मे ज़ोहरा। त ही असां सां ग्रुप ए गॾु आहे, ग्रुप ए। अब आपके साथ करेंगे स्टार्ट पंहिंजो ही सेगमेंट जेको आहे नांगण वारो। त काउंटडाउन शुरू कंदासीं। 1 2 3 एंड वक़्तु आहे नंढड़े ब्रेक जो वठी कंटिन्यू कंदासीं प्रोग्राम जो नालो छा आहे? ओ जमाल। Welcome back to our show हो ज़मालो। First segment असां करे छॾियो आहे स्टार्ट। ऐं अगरि तव्हांखे लॻे थो त तव्हां बि असां सां लूडो खेॾी सघो था ऐं तव्हां माहिर आहियो त हीउ तव्हांजे लाइ बेस्ट प्लेटफॉर्म आहे। हुन जे लाइ स्क्रीन ते ॾिनल नंबर ते कॉल कयो या मैसेज कयो ऐं अचो असां सां गॾु ही सेगमेंट बि खेॾो, हिन सां गॾोगॾु लातादाद गेम्स बि खेॾो ऐं प्राइसेस बि विन कयो। त असां सां ए ग्रुप गॾु आहे। ए ग्रुप में बस सिस्टर्स असां सां गॾु आहिनि। All the best to you. आपको पता है कैसे खेलते हैं या बताना पड़ेगा? बताऊं? सबको पता है कैसे खेलते हैं? एक मिनट जो टाइम तव्हांखे ॾींदा आहियूं, डाइस आपको आगे फेंकना है, जितनी पॉइंट्स आएंगे उतने स्टेप्स आगे जाना है, ठीक है? लेकिन काउंट करके जाया करें, ये प्रॉब्लम हो जाती है। अगर सीढ़ी थी अचे तो आपको ऊपर जाना है टिक टिक करके, और अगर सांप आ जाता है तो फुस लग जाता है, फिर आपको जाके पूंछ पे खड़ा होना होता है। So let's begin Salman's food, चखो मजा जिंदगी का। ऐं गॾिजी असां कंदासीं काउंटडाउन। तो शोभी भाई सीटी के भी तैयार रखो, असांजी फेवरेट सीटी। तो हम 1 2 3 बोल के बोलेंगे सीटी, ठीक है? सीटी बजेगी त असांजो सेगमेंट भी शुरू थींदो। त मूंसां गॾु मुंहिंजी ऑडियंस चवंदी 1 2 3 एंड सीटी start. 1 and 2 Salman food चखो मजा जिंदगी का। ओके जी, 1 जल्दी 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 3। ओ भाई सीढ़ियां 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 ऊपर। वेरी गुड 2 2 2 आगे है आगे है। वेरी गुड, एक नहीं आना चाहिए, नांग डंग लगंदो। 5 नहीं, पीछे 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 4 आने चाहिए, 4 1। ओ डंगो लगी वियो। 1 एंड 2 14 पे आए। अच्छा 4 थी, ठीक। 1 2 3 एंड 4। ओके ji, Hurry up hurry up. 1 Salman's food चखो मजा जिंदगी का। सां सां गॾु आहिनि ॿ भेणियूं। 1 अगेन सीढ़ियां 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 मथे हेॾां हेॾां ईंदो हाणे। 1 1 1 1 1 38 पे आ जाए। ओके जी, तालियां होनी चाहिए दोनों के लिए। जबरदस्त। 4 4 या 4 या काउंटडाउन कंदासीं। तव्हां हिनखे ॾिसो। ओ साहब साहब कितने आए थे, कितने आए थे, कितने आए थे? सही जा रही है, मुझे बताइएगा। सही जा रही है, सही जा रही है। ओके जी, सही जा रही है। 1 आ गया साहब, ज्यादा वेरी फेयर। सलमान फूड चखो मजा जिंदगी का। ओके जी, stop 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 stop. ये 4 काउंट नहीं होंगे। ऐं 15 ते तव्हां बीठा आहियो, तव्हांजो आख़िरी कदम मुबारक 15 ते बीठो। ऐं भेण खे अॼु 2 ॾंग लॻा आहिनि, 2 ॾंग असांजी मासूम भेण खे लॻा आहिनि। त भेण एवरीथिंग is all right, बिल्कुल ठीक है ना? त घर जाके दूध खीर पी या, ठीक है? खीर ऐं दूध पीअंदो घर वञी करे। ॾंग वॾा ज़हरीला आहिनि असांजे नांगनि जा। सो 15 असांजी भेणुनि जो स्कोर आहे। ऐं लक अॼु साथ न ॾिनो, हिते मंज़िल खे ॾिसी ॾिसी वापसि हली वयूं असांजी भेणियूं। नेक्स्ट पेयर सां स्टार्ट कंदासीं। अदी तव्हां अचो हाणे। सलमान फूड चखो मज़ा ज़िंदगी का। होॾां केरु पियो वञे, हिते केरु पियो बीहे। आप जा रही हैं, अदी खे माइक ॾींदा। भेण तव्हां हितां अची वञो, ये आपकी जगह है। अस्सलाम वालेकुम। वालेकुम। नालो भेण जो? मदीहा। मदीहा। ऐं तव्हां सां गॾु केरु आहे मदीहा? मेरी कजन। तव्हांजी कजन आहे। कहाँ से आई है? हम लोग नयाबाद से। जी, नयाबाद लियारी। अच्छा, नयाबाद लियारी से आप आए। ओके जी, बेस्ट ऑफ लक। 15 अभी तक स्कोर बना है, let's see आप कितने बनाते हैं। उसके बाद भी पेयर हमारे साथ मौजूद है। सो सलमान फूड्स चखो मजा जिंदगी का। With us we have cousins. पहिरियों असां सां आहियूं भेणियूं ऐं हाणे ग्रुप बी में असां सां आहिनि कजन्स। तव्हांखे बि असां चवंदासीं ऑल the best ऐं मिली करे वरी कंदासीं काउंटडाउन ऐं सीटी। सभिनि जी हाणे मूंखे आवाज़ अचणु घुर्जे, मेरे साथ बोलेंगे 1 2 3 एंड सीटी। ओहो सीढ़ियां आ गई। वेरी गुड। हिन नांग खां बचणो आहे। 1 1 1 1 आगे फेंके डाइस को, आगे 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 आगे। नहीं, पीछे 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 पीछे। 5 आने चाहिए। 5 6 5 आ गए। ओके जी, फिनिश। जबरदस्त। ॿिन्हिनि कज़न जे लाइ ताड़ियूं थी वञनि। मूंखे टाइम ॿुधाईंदा केतिरे टाइम में ही फिनिश ताईं पहुता आहिनि। टाइम ॿुधाईंदा मूंखे काइंडली। जी जी, ओके जी, त 20 सेकंड्स में ही फिनिश ताईं पहुंची चुका आहिनि। वेरी वेल प्लेड, ताड़ियूं। वेरी गुड भाई। त असांजो जेको हू पेयर आहे हू पाण ई हलियो वियो। Thank you very much for participating. ऐं लास्ट असांजो पेयर, अदी तव्हां बि अची वञो। सलमान्स फूड्स। चखो मज़ा ज़िंदगी का। त हेॾे भेण थी अचे नांग जे मुंहं में। ऐं हीरा दी अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। नालो भेण जो? रोजीना। रोजीना। रोजीना, किथां आहियो भेण रोजीना? लियारी। तव्हां बि लियारी खां आहियो? आपके साथ कौन है? मेरी भांजी है। भांजी। आपकी भांजी है? जी। इनका नाम? अलीज़ा। अलीज़ा। त अलीज़ा ऐं रोजीना सां असां गॾु आहिनि, खाला ऐं भाणेजे सां असां गॾु आहिनि। सी ग्रुप सी पेयर असांजो। Okay ji, all the best to you also. जल्दी से इनको भी डाइस दे ऐं हिननि सां बि शुरू कयूं। 20 सेकंड्स खां पहिरियां तव्हांखे फिनिश ताईं अचिणो आहे, ठीकु आहे? अगर 21 22 सेकंड्स हो गए तो फिर क्या फायदा कंटिन्यू करने का, बहने विनर हो जाएंगी। So let's begin. Salman's foods, चखो मजा जिंदगी का। मेरी ऑडियंस, मेरे भाइयों, मेरी बहनों, मेरे बच्चों, छोटे मोटे गटेरों पेटेरों, मेरे टाट काउंट डाउन करो। 1 2 3 एंड सिटी 3 1 2 3। Okay ji, 5 5 1 6 4। ओ ऊपर जाए, जल्दी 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 जल्दी। 6 आने चाहिए आपके। 5 5 5 5 5 5। ओनली वन, ओनली वन, सिर्फ एक आने चाहिए। जल्दी जल्दी, टाइम ना है। 1। हरी परी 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 परी। अब बहुत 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 सुस्त है मेरी बहन। जल्दी आगे जाना चाहिए। डाइस आगे जाना चाहिए। डाइस आगे, डाइस आगे, हरी अप। ये एक आ गया। ओके ओके ओके, अभी ये नहीं पता कितने टाइम में तव्हां फिनिश से आया आहियो। ही मूंखे उहो बि मां ॿुधाईंदा, काइंडली मूंखे टाइम ॿुधाईंदा त केतिरे टाइम में ही फिनिश ताईं पहुता आहिनि, छो जो तव्हांखे मूंखे लॻे थो हुननि खां लेट कई हूंदी। ऑडियंस खे छा थो लॻे? आपको क्या लगता है, विन कर सकते हैं या नहीं? नहीं कर सकते। ओके जी, तो 32 सेकंड्स में आप पहुंचे फिनिश पे। That is अदिवाइन जो विनर। कांग्रेचुलेशंस मेरी बच्चों। अचो अचो अचो। आए सलमान फूड जो ही सेगमेंट तव्हां विन करे चुका आहियो। ही सलमान जा स्पेशल गिफ्ट तव्हां सां वेंदा। सलमान फूड चखो मजा जिंदगी का, सलमान फूड चखो मजा जिंदगी का, और थोड़ा तालियों का भी मजा चखे ना हम। ओके he segment पहुतो पंहिंजी पुॼाणीअ ते ऐं हाणे वधंदासीं नेक्स्ट सेगमेंट जी तरफ़। उहो आहे ॻाइणनि जे लाइ, शौकिया ॻाइणनि जे लाइ, जेके गुनगुनाईंदा रहंदा आहिनि, जेके ॻाईंदा रहंदा आहिनि ऐं जेके खाईंदा रहंदा आहिनि। अच्छा, हिते मां पंहिंजी ॻाल्हि कई आहे, उन्हनि जी ॻाल्हि न कई आहे। मिठाई मुंहिंजे हथ में अची चुकी आहे। राशिद, हीअ तव्हांजे तरफ़ां आहे। 3 महीननि खां पोइ, 2 महीननि खां पोइ मिठाई मिली आहे। अच्छा, इहे 2 महीना पहिरियां वठी रखी या ताज़ी वठी आया हो? अच्छा, तॾहिं जी त न आहे न, अलाए कुंवारे ते तरफ़ों मिलंदियूं आहिनि न मिठायूं शिठायूं। मां चयो अलाए उतां पैकेट रखी छॾियो अलाए छा। ओके जी, त जॾहिं खाधो मुंहिंजे साम्हूं अचे त इहो कीअं थो थी सघे? खाइण खां बग़ैर असां शुरू कयूं। मुंहिंजी ऑडियंस थोरो वेट कयो बाबा, ॾिसो। ओके, जॾहिं सही न खुलंदो आहे न, पोइ हिन सां ईअं ज़ुल्म करे फाड़े खोलिबो आहे। एनीवेज़, त मां ही खणंदुमि दिल बहार। ये है दिल बहार। ओके जी, ये भी भूल गया मुझे किसने दिया है, राशिद ॾिनो आहे। Anyways, thank you very much. असां हिनखे एंजॉय कंदासीं ओबी में, ब्रेक में। ऐं हाणे नेक्स्ट सेगमेंट जी तरफ़ वधंदासीं, जेको आहे बाथरूम सिंगिंग जो सेगमेंट। तो भाई, जिनको लगता है उसके अंदर ये टैलेंट है, उनके अंदर सुर भरे हुए हैं, उनके लिए सेगमेंट है। त कयो हथ मथे सिलेक्ट कयूं तव्हांखे। एनिक्स जे ताउन सां असांजो सेगमेंट आहे, Anix quality product and home appliances. अदा अची वञो तव्हां, तव्हां ते ताड़ियूं वॼंदियूं वैसे, इन पे तालियां बज रही है। मुझे लग रहा है कोई बम फटने वाला है। अचो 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 अचो, ऐसा ही है, ऐसा ही है, ये बम ही फटेगा, पटाखा तो नहीं ना? जो 1 रुपये वाला। अच्छा अच्छा अच्छा, कौन सा दस्ती बम है, चॉकलेट बम है, टॉफी बम है, कौन सा बम बता रहे हैं? एनीवेज जी, असांजी भेणियुनि मां बाथरूम सिंगिंग, जिनको लगता है वो अच्छा गाते हैं, या आपके लिए सेगमेंट है। एनेक्स जे ताउन सां हिकिड़ो हिन साइड आहे असां राउंड हणी अचूं। हिकिड़ो त बम असांखे मिलियो आहे जेको ब्लास्ट थियण वारो आहे। अदी तव्हां बि अची वञो। Annex quality product and home appliances. अगर तव्हां बि अची वञो। आपने बहुत अच्छा डांस दिखाया था शुरू में। ओके वाह भाई, what an style आने का, ये स्टाइल आने का। आए अॼु तव्हां अचो भेण, मुझे हाथ भी ऊपर करी तो बुला रहा हूँ, नहीं ये हाथ ऊपर नहीं करती। अच्छा मुझे बैठ, आज अभी तालियां होनी चाहिए, बहन के लिए तालियां। आपको मैंने बुलाया है, तमाम के बनाए आपकी जिंदगी को आसान। एनिक्स क्वालिटी प्रोडक्ट। आप दोनों में से कोई एक साथ में है ना, अलग अलग है? छा कयां, छा कयां? अचो अचो भेण, तव्हां अचो, तव्हां अचो मुंहिंजी भेण। आप आ जाए, आप आ जाए, आप आ जाए, आपको बुला रहा हूँ। नेक्स्ट में, नेक्स्ट में। पार्टिसिपेंट सिलेक्टेड बाथरूम सिंगिंग जो सेगमेंट आहे, भेणियूं असांजूं अची वञनि हिन साइड आहे। एनिक्स क्वालिटी प्रोडक्ट बनाए आपकी जिंदगी को आसान। स्टार्ट कयूं, स्टार्ट कयूं। और जजेस कौन होते हैं? जजेस केरु हूंदा आहिनि असांजे हिन सेगमेंट जा, आप होते हैं। सही आहे? जेको तव्हां अदल इंसाफ़ कंदा आहियो, इहा अदल इंसाफ़ जी तराज़ी तव्हांजे हथ में आहे, इन में खोट न अचणु घुरिजे। चकमक वारो सिस्टम न कजो, ज़बरदस्ती हणी आँख जी रिश्तेदारी न आहे निभाइणी। तव्हां बि जजेस आहियो, तव्हां ईअं न ॾिसो मूंखे, आप दोनों जजेस हैं, दोनों साइड वाले, ठीक है? तो जो अच्छा गाएगा उन्हीं पे आप क्लैपिंग करेंगे। Annex quality product and home appliances कंदासीं start. Ladies always first. त भेण खां स्टार्ट कंदासीं, आपसे स्टार्ट करेंगे। अचो भेण मुंहिंजी, हितां अचो मुंहिंजी भेण, फ्रंट में। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम। Mic closer. Yes. अदी नालो तव्हांजो? उज़मा एजाज। उज़मा एजाज, किथां आहियो भेण? सोसाइटी। सोसाइटी से आई हैं आप। और जी आज क्या सुना रही है हमें? बाथरूम सिंगिंग। अच्छा बाथरूम, जी बाथरूम सिंगिंग सेगमेंट है हमारा। पाकिस्तानी सॉन्ग सुनाना है, किसी भी लैंग्वेज का, सिंधी, उर्दू, पश्तो, पंजाबी, व्हाटएवर। जी क्या सुना रही हैं? पाकिस्तानी सॉन्ग डेडिकेट पाकिस्तान को कर देते हैं। ओके, पाकिस्तानी सॉन्ग आहे, पाकिस्तान की डेडिकेट कंदा। स्टार्ट। दिल दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान, दिल दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान, दिल ऐसी ज़मीं और आसमां इनके सिवा जाना कहाँ, बढ़ती रहे ये रोशनी, चलता रहे ये कारवां, दिल दिल पाकिस्तान, जा जा पाकिस्तान, दिल दिल पाकिस्तान, जा जा पाकिस्तान, दिल। ओके जी, जबरदस्त। दिल दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान, बिल्कुल पाकिस्तान दिल आहे, जान है। We are proud to be a Pakistani. Thank you. ऐं हाणे असां भाउ खे घुराईंदासीं। तो मुंहिंजा भाउ अचो, तो डांस जो जलवो त ॾेखारियो, हाणे ॻाइण जो बि असांखे जलवो ॾेखारे। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। अदा कहिड़ा हाल आहिनि? ख़ुशि आहियो? अलाह जो करम, नालो तव्हां भाउ जो? सुनायो? नालो भाउ जो? अली रज़ा। अली रज़ा। अली रज़ा, मूंखे लॻे थो तव्हांजे अंदरि सुर कुटे कुटे भरियल। ॾिसो, सुर ही पासो कुटल मूंखे, कुटल। ही पासो मूंखे मथे थो लॻे, सुगल हिते सुर निकिरनि मूंखे लॻे थो। सुर वधीक भरियल आहिनि, बसि निकिरनि खपनि। ओके जी, बसि जल्दी निकिरनि। असांखे छा पियो ॿुधायो वञे? हमें तुमसे प्यार है। हमें तुमसे प्यार कितना। ओके जी, अच्छा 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 अच्छा, ये तो इंडियन गाना है ना, हमें पाकिस्तानी सुनाना होता है। पाकिस्तान में भी डब हुआ हुआ है। कुछ हमें और सुनाए, पाकिस्तानी सुनाए, जंहिंमें कंफ्यूजन न हुजे गाने में। असांखे उहो ॿुधायो मुंहिंजा भाउ, बग़ैर कंफ्यूजन वारो। सोचे सघो था, कोई उर्दू, कोई सिंधी, कोई पंजाबी, कोई पश्तो, कोई सरायकी, कोई बलोची। जी भाउ मुंहिंजा, आप सजेस्ट कर सकते हैं जो इनके साथ आए। जी ठीक है, हमें काम करते हैं, तव्हां हिते सोचो, हम तब तक भाई को भगवाते हैं। जी हाँ, जाए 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 जाए, लाइफ लाइन खुली हुई है हमारी, ठीक है, वञो तव्हां। अच्छा भाउ, Annex quality product and home appliances. अदा तव्हां अचो। अस्सलाम वालेकुम। हिते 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 हिते। अदा नालो तव्हांजो? मोहम्मद नदीम। मोहम्मद नदीम। तव्हां किथां आहियो? आवां बिहार कॉलोनी खां। बिहार कॉलोनी खां आया आहियो। अच्छा, तव्हांजी सिफारिश घणी थी आहे ऐं हिते सभिनि चयो आहे त तव्हां धमाको आहियो। बस अच्छा, बस मैं हमारी एक रिक्वेस्ट है, इतना मत फटिएगा कि सब कुछ उड़ जाए। पाकिस्तानी गानो ॻाइणो आहे। जी जी, स्टार्ट। जो दर्द मिल नहीं भाई, ये सही है, माइक खराब होगी कंफर्म। जी माइक क्लोज, जितनी क्लोज होगी आपके बात सही आएगी। जी। जो दर्द मिला अपनों से मिला, गैरों से शिकायत कौन करे, जो जख्म दिया फूलों ने दिया, जो जख्म दिया फूलों ने दिया, कांटों से शिकायत कौन करे, जो जख्म मिला फूलों से मिला। अच्छा, समझ में आया क्या बोला? मुझे लिरिक्स समझ में नहीं आया। मुझे ये समझ में आया, कांटों से शिकायत क्या करें। हाँ, के शिकायत ना है करनी। हाँ, जो जख्म दिए फूलों ने दिए, कांटों से शिकायत। हाँ न, जख्म गुलनि ॾेई छॾिया, दर्द पंहिंजनि खां मिलियो। एनीवेज, अचो, thank you very much, तव्हां ॻायो, thank you very much. अचो, ऐं हाणे नहीं, अब बहन की बारी है, उसके बाद आप थोड़ा और भी रियाज करें, रियाज की जरूरत है आपको। हारमोनियम मंगवाए? ओके जी, त भेण तव्हां अचो। नहीं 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 नहीं, आज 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 शर्मीले कंटेस्टेंट की को है हमारे यहाँ। नहीं, आपको आने गाना है। एनीवेज, तालियां होनी चाहिए बहन के लिए भाई, सपोर्ट करें, एनकरेज कयो। अचो मुंहिंजी भेण, हम साथ हैं आपके, don't worry. हिते अचो मुंहिंजी भेण, हिते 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 हिते, ओ हिते, यहाँ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। नालो भेण तव्हांजो? महक। महक, किथां आया आहियो? आगरा ताज। आगरा ताज। क्या सुना रही हैं आज? सॉन्ग जो इसमें लिखा हुआ है? नहीं, आप देख के गा सकती हैं, नो इशू, असांखे एतराज़ न आहे। ठीक आहे भेण, हिते अची वञो, त बीच में आ जाए। ऐं ही तव्हांजी कैमरा आहे, एंड स्टार्ट। जी। जी, ऐसा लग रहा है सब स्टेशन पे बैठे ट्रेन का वेट कर रहे हैं ना। जी भेण। जी अदी, कुछ तो बोले अदी। मुझे ओ मुझे जो दिल में भरा। ठीक है, काई ॻाल्हि आहे, भेण पार्टिसिपेट न करे सघी, एटलीस्ट वो यहाँ तक आई, इतना ही काफी। भेण के लिए तालियां होनी चाहिए, एटलीस्ट he came here. ऐं हाणे असां हिन भाउ खे ॾींदासीं रियाज़। दो सॉन्ग गाऊंगा, दो सॉन्ग गाऊंगा, एक आपको डेडिकेट करूंगा। नहीं, यहाँ पे एक बाकी दूसरा मुझे और भी में सुनाइएगा, या कंपटीशन वाला एक है, हाँ, जिस पे लोग तालियां बजाएंगे। ठीक है, ओके जी, रियाज थी चुको है भाउ जो, कुछ इस तरह, कुछ इस तरह। ओके जी, स्टार्ट। कुछ इस तरह तेरी पलकें मेरी पलकों पे सजा दूं, आंसू तेरे सारे मेरी पलकों पे सजा दूं। कुछ इस तरह मुझको तो तेरे चेहरे पे ये गम नहीं जजता, जाहिज़ नहीं लगता मुझे गम से तेरा रिश्ता। सुन मेरी है गुजारिश, इसे चेहरे से हटा दे। कुछ इस तरह तेरी पलकें मेरी पलकों पे सजा दे, आंसू तेरे सारे मेरी पलकों पे सजा दे। कुछ इस तरह। अच्छा, मतलब ये उन सेंसिटिव लोगों में से जो गाना गाती रो पड़ते से लग रहा था आप रोके गा रहे हो। सर मिक्स है ना, रोते भी है, हंसते भी है, सबको हंसाते भी है। मतलब आप पलकों से पलकें मिला रहे हो, या तो आप बगैर पलकों के रहोगे या वो रह जाएगी। जिससे पलकें मिलानी है उसको पता चल गया किससे पलकें मिलानी है। आए हाय आए हाय, ये दिल का मामला है, दिल का मामला है। ओके भाई, ये कभी कभी दिमाग का मामला भी होना चाहिए, दिल का नहीं। ठीक है, तो ब्रेक जो टाइम थियो आहे, ऑर्डर अची चुको आहे, वरी अची करे कंटिन्यू कंदासीं ऐं फाइनल कंदासीं। हिकिड़ी भेण अञा आहे एनिक्स क्वालिटी प्रोडक्ट एंड होम appliance ॾिसंदा रहो। ओ जमालो, let's break. ओ जमालो। Welcome back to our show हो जमालो। ऐं बाथरूम सिंगिंग जो सेगमेंट हली रहियो आहे एनिक्स जे ताउन सां। लास्ट असांजी भेण मुंहिंजे ख़्याल में रहे थी, अची वञो भेण तव्हां बि। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। नालो अदी तव्हांजो? हिफ्ज़ा। हिफ्ज़ा, किथां आहे हिफ्ज़ा? लयारी। लयारी। तव्हां बि लियारी मां। क्या सुना रही हैं आज हमें? दोस्ती आर्मी सॉन्ग। ओके जी, स्टार्ट। रहे ना रहे ये जीवन कभी, बनी ये रहे दोस्ती, तेरी कसम ओ यारा मेरे, जुदा हम ना होंगे कभी, हमेशा रहे तू साथी मेरा, ये बंधन रहे यूं सदा, ये ताकत तेरी ये कुव्वत तेरी, बड़े है मेरी ये दुआ, ओ मेरे यार तू मेरा प्यार, सदा रहे तू सलामत, तेरी मेरी ये दोस्ती यूं ही रहे ता कयामत। ओके जी, भेण जे लाइ बि ताड़ियूं थी वञनि। ऐं चइनि पार्टिसिपेंट्स ॻाए छॾियो आहे ऐं हाणे फ़ैसिलो कंदी असांजी आवाम, जंहिं सुठो ॻायो आहे उनके लिए बजेंगी तालियां। ओके, नो रिश्तेदारी, और हम ये बार बार रिपीट करते हैं, रिश्तेदारी न हलंदी आहे, हिते टैलेंट जो क़दुरु आहे। एनिक्स quality product and home appliances. One by one करे मां पंहिंजी भेणुनि खे ऐं भाउरनि खे हिते कॉल कंदुमि ऐं तव्हां जूं ताड़ियूं ॿुधाईंदियूं कि इन्होंने ज़्यादा अच्छा गाया है। त भेण आपसे स्टार्ट किया था, पहिरियों तव्हां अचो, हितां अचो, किनको लगता है कि बहन ने अच्छा गाया? तालियां आपके बताएंगे। ओके, not bad, अच्छी अच्छी वोटिंग है। उन खां पोइ आयो असांजो ही भा जी, कंहिंखे लॻे थो त भा सुठो ॻायो? ओके, उन खां पोइ असांजो ही भा आयो। अच्छा अच्छा, इस साइड से तालियां हैं ज्यादातर, इस साइड से। ठीक है भा मुंहिंजा, ऐं अॼु तव्हां अचो, कंहिंको लगता है कि बहन ने अच्छा गाया? ओके, त रिजल्ट्स क्लियर आहिनि। भेण ते सभ खां घणियूं ताड़ियूं वॻियूं आहिनि पूरे पंडाल मां। सो कॉन्ग्रेचुलेशन, अॼु तव्हां विन करे चुका आहियो असांजो ही सेगमेंट ऐं एनिक्स जो गिफ्ट तव्हां सां गॾु ईंदो। एनिक्स क्वालिटी प्रोडक्ट एंड होम appliances बनाए आपकी जिंदगी को आसान। हिकु दफ़ो भेण जे लाइ थी वञनि भरपूर ताड़ियूं। ऐं अची वञो जेके असांखे स्क्रीन ते ॾिसनि था, अगरि तव्हांखे लॻे थो त तव्हांजे अंदरि बि ॻाइण जो टैलेंट आहे, तव्हांजे अंदरि बि सुर भरियल आहिनि, त ही प्लेटफॉर्म आहे तव्हांजे लाइ। त पोइ देरि छा जी, स्क्रीन ते ॾिनल नंबर ते कॉल या मैसेज करे बुकिंग करायो। हिते अची असांखे पंहिंजो सुरीलो आवाज़ ॿुधायो। उन सां गॾोगॾु लातादाद सेगमेंट में जेके तव्हां सां खेॾंदा, लातादाद प्राइसेस विन कंदा। त हाणे ईंदासीं नेक्स्ट सेगमेंट जी तरफ़, ऐं उहो सेगमेंट आहे मैजिक ब्यूटी क्रीम जे ताउन सां प्यार भरा निखार हर बार। त हेॾे मां अची वञा, हिन वॉशिंग मशीन सां बि आहे, तो भाई हमारे पास है washing machine magic beauty cream की प्यार भरा निखार हर बार। त म्यूजिकल चेयर काफ़ी जेको आहे त टाइम खां असां सेगमेंट कोन पिया खेॾूं, तो आज है म्यूजिकल चेयर हमारी बहनों के लिए। तो किन किन को विन करनी है वॉशिंग मशीन, जरा हाथ ऊपर कीजिएगा। जहां से मुझे शोर की आवाज आएगी वहां से मैं बहनों को करूंगा सिलेक्ट। मैजिक ब्यूटी क्रीम, प्यार भरा निखार हर बार। त सिलेक्ट कंदुमि उहे भेणियूं जे पार्टिसिपेट हाणे ताईं न कयो आहे। अदी तव्हां अचो, आप आ जाएं। भेण तव्हां बि अची वञो ऐं हिन साइड अचूं। आपने पार्टिसिपेट किया तो जिन्होंने नहीं किया पार्टिसिपेट, अदी तव्हां बि अची वञो भेण मुंहिंजे, ऐं तव्हां बि अचो भेण मुंहिंजे, हिन साइड बि अची वञो। मैजिक ब्यूटी क्रीम, प्यार भरा निखार हर बार। ऐं असां वटि आहे वॉशिंग मशीन, मैजिक ब्यूटी cream जी वॉशिंग मशीन। भेण तव्हां अचो, आप आ जाएं। ऐं अदी तव्हां अची वञो भेण मुंहिंजे, आप आ जाएं। और इस साइड भी आते हैं, अदी तव्हां अचो, आप आ जाएं। आए इस साइड भी आ जाते हैं, मैजिक ब्यूटी क्रीम। अदी तव्हां अचो भेण मुंहिंजी। ओके जी, सिलेक्टेड the magic beauty cream, प्यार भरा निखार हर बार। त भेणियूं अची चुकियूं आहिनि ऐं अॼु ॾिसूं था त कहिड़ी उहा भेण आहे ख़ुशनसीब जंहिंसां गॾु वेंदी मैजिक ब्यूटी क्रीम जी वॉशिंग मशीन। ओके ji, let's begin. त 1 2 3 4 5 6 7 ऐं 8 भेणियूं आहिनि असां सां गॾु। देरि कोन कंदासीं, हिननि सां खेॾंदासीं। अच्छा, उन खां पहिरियां तव्हांखे असां रूल्स ॿुधायूं। रूल्स पता है आपको? सिंपल रूल्स है, चेयर को टच नहीं करना, जो टच करेगा वो एलिमिनेट हो जाएगा, भाई बाहर हो जाएंगे आप। ओके, टच के अलावा रिवर्स होके नहीं बैठना आपको, पीछे से नहीं बैठना, रिवर्स होके। अगर यहां से भी आपने क्रॉस कर लिया, कभी कभार ऐसे होता है कि बाकी चेयर्स पे बहनें बैठ जाती हैं, पीछे आके नहीं बैठना, गोल घूम के फिर आके बैठना है, ठीक है? या कॾहिं कॾहिं चालाकी वॾी कमु ईंदी आहे, मां तव्हांखे ॿुधायां थो। और इसके अलावा साइड से नहीं बैठना, ठीक है? साइड से रिवर्स ऐं चेयर खे टच नाहे करिणो। त मैजिक ब्यूटी क्रीम जो अॼु ॾिसूं था मैजिक हिन सेगमेंट में भेणियूं उहे दास करेंगे काउंटडाउन। शोभी भाई सीटी भी तैयार रखो, असांजी ऑडियंस एतिरी देरि खां सीटी न चई आहे, मेरे साथ करेंगे काउंटडाउन। ऐं हाणे तव्हांजी आवाज़ अचणु घुर्जे, मूंसां गॾु चवंदव 1 2 3 एंड सीटी स्टार्ट। जी ओ, ये देखिए, ये होती है वो चालाकी जो मैं आपको समझा रहा था पहले। So thank you very much. तमाम वही सको था, आपकी तरफ भी आते हैं, लेकिन जो जा रहे हैं उनके लिए तो हम करते हैं ना। ओ नहीं यार, दो बहनों के बीच में एक्सीडेंट था तो आप उठ के मुझे बता रही है मैं बैठी थी, ठीक है। जो दो बहनें साथ में बैठी थी आप दोनों, तो आप दोनों के बीच में मुकाबला हो रहा है, जल्दी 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 जल्दी। बाकी भेणियूं सां जो सिलेक्ट थी चुकियूं आहिनि, हिन ॿिनि भेणियुनि जे विच में जल्दी सां कंदासीं मुक़ाबिलो। जल्दी जल्दी दोनों आ जाएं। 1 2 3 एंड स्टार्ट। गोल घूमे। ओके एंड ओ त बाक़ी भेणियूं हाणे सभु कंदियूं जवाहिर सां खे। मैजिक ब्यूटी क्रीम, प्यार भरा निखार हर बार। त असां सां गॾु आहिनि 4 भेणियूं, 5 भेणियूं, 1 2 3 4 एंड 5। ये कैसे पॉसिबल है? 5 बहनें कैसे 4? अच्छा सही है, 1 2 3 4 5। ओके ji, I was mistaken, very sorry. So magic beauty cream जे तामुन सां वरी कंदासीं स्टार्ट ऐं हाणे ॾिसंदासीं कहिड़ी भेण सां गॾी चाचा। And by 1 2 3 and start. प्यार भरा निखार हर बार मैजिक ब्यूटी क्रीम जे ताउन सां असांजो म्यूजिकल चेयर आहे। जी हाणे सारी वरी स्टार्ट कंदासीं। 1 2 3 एंड गो। ओके जी, thank you very much भेण। बाक़ी बचियूं आहिनि टे भेणियूं ऐं ॿ कुर्सियूं। Magic beauty cream. ओके जी, प्यार भरा निखार हर बार टे भेणियूं आहिनि असां सां गॾु। और आप चिल्ला के बोलेंगे मेरे साथ, 1 2 3 एंड स्टार्ट। तब भेड़ी असां सां गॾु फाइनलिस्ट असां सां मौजूद आहिनि। आप किस साइड से आई हैं वैसे? अरे यहाँ उस साइड से, इस साइड से है ना। अदी तव्हां बि हितां आया आहियो। ठीक है, थोरो ऑडियंस खां पुछी वठूं त उन्हनि खे छा थो लॻे। भई आप में से किसको लगता है कि ये बहन विन करेगी? भला तालियां आपकी बताएगी हिन भेण जे लाइ। और आप में से किनको लगता है कि ये बहन विन करेंगी? भाई मेजॉरिटी आपके लिए ज्यादा तालियां बज रही हैं। ठीक है भेण, मां मासूमनि सां गॾु हूंदो आहे, don't worry. तव्हां सां गॾु आहियां मां, तव्हां सां कोई न आहे, होस्ट गॾु आहे तव्हां सां, don't worry. Best of luck to both of you. असां सां गॾु आहे मैजिक ब्यूटी क्रीम जे ताउन कयो आहे म्यूजिकल चेयर में प्यार भरा निखार हर बार। करेंगे काउंट डाउन, 1 2 3 स्टार्ट। ओके, टेक्निकली जो मैंने आपको रूल्स बताए थे वो बहन ने रूल्स तोड़े क्योंकि आप रिवर्स आ गई, आप ऐसे रिवर्स आ गई। ऐं भेण जेको आहे त विन करे चुकी आहे। कांग्रेचुलेशंस। ऐं वॉशिंग मशीन जी तव्हांजी हाथ आहे, इस साइड आ जाए, हिते बीहो मुंहिंजी भेण, और कैमरा की तरफ आपको देखना है। ही वॉशिंग मशीन जी तव्हांजी मैजिक ब्यूटी क्रीम जी प्यार भरा निखार हर बार। Thank you very much. बहुत तालियां होनी चाहिए बहन के लिए। What a game you played. अची वञूं हिकु दफ़ो उन्हनि जेके असांखे पंहिंजे घरां ॾिसनि पिया, अगरि तव्हांखे लॻे थो स्पेशली असांजी भेणनि खे, तव्हां बि म्यूज़िकल चेयर में ज़बरदस्त खेॾी सघो था, एक्सपर्ट आहियो त हीउ प्लेटफॉर्म तव्हांजे लाइ आहे। त स्क्रीन ते ॾिनल नंबर ते बुकिंग करायो, रजिस्ट्रेशन करायो, जेको नंबर आहे उन ते कॉल या मैसेज करे ऐं हिते अची करे म्यूज़िकल चेयर में करे वॉशिंग मशीन में पाण सां गॾु खणी वञो। हीउ कुझु आयो आहे मोरे। अच्छा, तॾहिं नोमान मूंखे चवे पियो। ओके जी, नई स्वीट डिश आई है। वालेकुम अस्सलाम, कैसे हैं अंकल? अल्हम्दुलिल्लाह, ठीक ठाक। अरे स्वीट डिश मीठे दही बड़े आपके हाथ। आज आज छा है क्या है? मीठे दही बड़े, स्वीट मीठे दही बड़े। अब हाथ में पानी तो अचे, छा कया बा? खाऊं? जी बिल्कुल, अभी टेस्ट करूं? नहीं, हम ओबी में जाके, ठीक है, वहां में जाके टेस्ट करूंगा। मीठे दही बड़े, वैसे दही बड़ा ॾाढा फेवरेट आहिनि मुंहिंजा, पर मां मिठा घटि खाधा आहिनि। ठीक है, अॼु मां इहे मिठा मैं ट्राई कंदुमि। हाँ, मैं इनकी तरफ भी आ रहा हूँ। मैंने बनाया अपने हाथ से। आपने अपने हाथों से बनाए, ठीक है, हाथों से बनाए तो मैं पूछूंगा आपसे इसकी रेसिपी। ठीक है, नीम गरम पानी में। हाँ अंकल रेसिपी बता रहे हैं क्योंकि इन्होंने खुद ने बनाया। जी अंकल, नीम गरम पानी में इसकी बूंदी को भिगोया है, जब नरम हो गई है तो वो बूंदी मार्केट से लेके आए। जी जी, अच्छा, फिर मार्केट से लाके इसको माइक क्लोज, नीम गरम पानी में इसको भिगो के, हाँ, जब ये बूंदी भीग गई पूरी, हाँ, तो उसमें दही लाके, दही में चीनी मिला के उसको खूब बना के उसमें डाल के फिर फ्रिज में रख के फिर ऊपर से मसाला लगा के फिर आपके लिए तो आपकी मतलब सिंपल सी रेसिपी है, दही में सिर्फ आपने चीनी मिलाई है, सिंपल रेसिपी है और मजेदार बहुत है, मजेदार बहुत है। ठीक है, खाई करे सां तव्हांखे ज़रूर जेको आहे त ॿुधाईंदासीं तव्हांजी रेसिपी कीअं हुई। अंकल सां गॾु जेको आहे त गिफ्ट वेंदो। Thank you very much यार, इनकी मोहब्बत के लिए क्लैपिंग होनी चाहिए और इनकी बूंदियों के लिए भी क्लैपिंग होनी चाहिए जिसको इन्होंने नीम गर्म पानी में भिगोया था। Thank you very much, thank you, thank you. ॿियो बि कुझु असां सां गॾु आहे हे न, मां किथे जमा कयां, ख़बर हुजे अगरि टोकरी पाण सां गॾु रखां। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। नालो तव्हांजो? दुआ। दुआ किथां आयो? कहाँ से आई है? आगरा ताज। आगरा ताज से आई है। क्या है? लड्डू। ओके, लड्डू। लड्डू खाए भाई जमाना हो गया और आज वो जमाना वापस आ चुका है माशाल्लाह। ॾाढा ताज़ा ताज़ा सुठा था लॻनि, खुशबू ॾाढी ज़बरदस्त। किसने बनाया ये लड्डू? मम्मा ने। आपकी मम्मा ने बनाए? पहले मैं खा के देखूं। आ रहा हूं सबकी तरफ, रड़िया शुरू हो गई। ओके, आपकी मम्मा ने बनाए? जी। मुझे किसी ने ये क्यों नहीं बताया? आगरा ताज में इनकी मम्मा के लड्डू भी मशहूर हैं। Okay ji, thank you very much. हिननि सां बि गिफ्ट गॾु वेंदो। लड्डू लड्डू ॾाढा ज़बरदस्त आहिनि सीरियसली। अच्छा, सभु मां पंहिंजो पाण सां रखंदो वेंदुमि। Thank you very much, thank you very much. मोहबत आहे तव्हांजी ऐं ॾाढी मिठी मोहबत आहे, मज़ेदार, yummy. Thank you very much. ही हिन जे मथां असां जमा था कंदा वञूं पंहिंजूं शयूं, बसि इंशाअल्लाह प्रोग्राम ख़तमु करण ताईं ही पूरी लाइन भरिजी वेंदी मूंखे लॻे थो। सो नेक्स्ट सेगमेंट साम्हूं आहे असांजे नेल्सन पेंट जे ताउन सां बास्केट बॉल जो, ऐं इहो बि असां कंदासीं भेणुनि जे लाइ। तो बहनों के लिए करेंगे, कहिड़ी भेण ईंदी असां सां हिते गॾु खेॾंदी नेल्सन पेंट जो ही सेगमेंट बास्केट बॉल वारो। यही तो रंग है जिंदगी का, नेल्सन पेंट्स। अदी तव्हां अचो भेण मुंहिंजी, आप भी आ जाए मेरी बहन, तव्हां भी अचो। और जो नहीं आए अभी तक, जिन्होंने नहीं खेला है, आप दोनों में से कोई एक आए, आप खुद डिसाइड करें। तव्हां था अचो, एक आ जाए, तव्हां अचो भेण। ऐं हेॾां बि सिलेक्ट कयूं नेल्सन पेंट, यही तो रंग है जिंदगी का। तव्हां अचो भेण मुंहिंजी, आप आ जाए, तव्हां अचो। और जिन्होंने पार्टिसिपेट नहीं किया, जिन्होंने नहीं किया, अदी तव्हां बि अचो, ठीक आहे। त भेणियूं सिलेक्टेड, बॉल्स अची विया पंहिंजी जॻह ते। नेल्सन पेंट्स, यही तो रंग है जिंदगी का। जी अचो भेणियूं जी, ठीक आहे। त भेणियूं अची चुकियूं आहिनि, वन बाय वन ईंदी भेणियूं। अचो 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 अदियूं अचो, जल्दी शुरू कयूं। नेल्सन पेंट यही तो रंग है जिंदगी का। ऐं भेणियुनि जा ख़ासि करे हिन में निशाना ॾाढा पक्का हूंदा आहिनि। जॾहिं असां हिन सेगमेंट खे भाउरनि खे घुराईंदा आहियूं हिन सेगमेंट में, उन्हनि जा पक्का न आहिनि, भेणुनि जा निशाना पक्का आहिनि। हाणे वजह हुनजी अलाए छा आहे। ओके, let's begin. ऐं तव्हां खां स्टार्ट कंदासीं भेण मुंहिंजी, आ जाए, अचो। नेल्सन पेंट यही तो रंग है जिंदगी का। पहिरियों मां बि ॾिसां जॻह, ठीकु आहे। त ही स्टार्टिंग पॉइंट आहे अदी, हिते अची वञो तव्हां। अस्सलाम वालेकुम। नालो भेण जो? फाइज़ा। फाइज़ा। फाइज़ा, फाइज़ा, किथां किथां आयो भेण मुंहिंजी? आगरा ताज। आगरा ताज खां तव्हां बि। ओके जी, तो आपके पास 5 बॉल्स है, मतलब 5 चांसेस हैं। जितनी बॉल्स बास्केट में जाएंगी उतने नंबर्स आपको मिलेंगे, उतनी पॉइंट्स आपको मिलेंगे। और लास्ट में जो बहन सबसे ज्यादा बॉल्स डालेगी will be the winner for this segment. जेको आहे नेल्सन पेंट्स जे ताउन सां। त पोइ देर छा जी, भेण गॾु, बॉल गॾु, बास्केट गॾु, ऑडियंस गॾु। जिस काउंट डाउन करणो आहे असांखे, मेरे साथ सब बोलेंगे 1 2 3 एंड ओके ji start. पंज ई बॉल विया, ठीक है, ओके। त नहीं अभी जाए नहीं, पता नहीं 4 बेन हो सकता है, इनमें से भी कोई डाले ही ना बॉल। अञा तव्हांखे चांस आहे कि जी त हिते वक़्तु थियो आहे नंढड़ी ब्रेक जो, और ब्रेक तो भई ज़रूरी होती है। ऐं बॉल मां पाण सां गॾु वेंदो, अची करे कंटिन्यू कंदासीं पंहिंजनि बास्केट बॉल जे सेगमेंट खे, जेको आहे नेल्सन पेंट जे ताउन सां। यही तो रंग है जिंदगी का है रोज। Welcome back to our show हो जमालो ऐं नेल्सन पेंट जे ताउन सां बास्केट बॉल जो सेगमेंट हली रहियो आहे और एक ही बहन मेरे ख्याल में आई थी। ठीक है, तो आपने 5 ही बॉल्स बाहिर। त भेण खां स्टार्ट कंदासीं। भेण आज तव्हां अचो। यही तो रंग है जिंदगी का, नेल्सन पेंट्स। हितां अची वञो भेण, ही तव्हांजी स्टार्टिंग पॉइंट आहे। थोड़ा अॻियां आ जाए। अस्सलाम वालेकुम। माइक क्लोज। नालो भेण जो? सोबिया रहमान। सोबिया जी, ठीक आहे। भेण किथां आया आहियो? सोबिया लियारी मां आयो तव्हां, ठीक आहे। थोरो अॻियां थी वञो भेण। ओके जी, त माइक भेण खां वठंदा। बेस्ट ऑफ लक। ऐं असां चाहींदासीं सभु तव्हांजा बॉल्स बास्केट में वञनि। नेल्सन पेंट यही तो रंग है जिंदगी का। शिव भाई सीटी तैयार है ना? वैसे तैयार है ना सीटी? ओके जी, 1 2 3 करके करेंगे सीटी। मेरे साथ बोले 1 2 3 एंड सीटी स्टार्ट। Nelson paint. ओ ओ खत्म। ओके जी, ता भेण बि हिकिड़ो बॉल बि कोन विझी छॾी सघी बास्केट में, त ॿ बराबरि आहे, ॿिनि जे विच में टाई थी वियो आहे। त भेण तव्हां हाणे ईंदा, तव्हां सां खेॾंदासीं असां। नेल्सन पेंट्स यही तो रंग है जिंदगी का। हितां अची वञो भेण, हितां। वेरी क्यूट। अस्सलाम वालेकुम। थोरो अॻियां भेण, ठीक आहे। नालो तव्हांजो भेण? हिना। हिना भेण किथां आयो तव्हां? गुलशन हदीद। गुलशन हदीद खां आया आहियो। ओके जी, त गुलशन हदीद वारा बि असां सां मौजूदु आहिनि। Welcome कंदासीं तव्हांखे एंड ऑल the best तव्हांखे बि। ठीक आहे, भेण खां माइक वठंदा, स्टार्ट कंदासीं। 1 2 3 एंड थोरो पोइ थी वञो। ओ ओ लास्ट लास्ट, अञा लास्ट बॉल आहे थोरो। ओके नो बॉल, ठीक आहे जी। तव्हां बि उतां अची वञो। अॼु छा थी वियो आहे भेणनि खे? कंहिंजो निशानो बि पको नाहे। अदी तव्हां अचो, तव्हां अचो भेण। नेल्सन पेंट यही तो रंग है जिंदगी का। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अदी जो नालो? साइमा यूसुफ। साइमा यूसुफ, किथां आहियो भेण? Navy flat Agra Taj. Okay ji, so all the best तव्हांखे बि। हाणे ताईं कोई बॉल बास्केट में न वियो आहे। Let's see भेण कीअं खेॾे पई। 1 2 3 एंड स्टार्ट। ओ ओ, हिनखे सिधो कजो, सिधो सिधो सिधो। और ये गई बॉल। Thank God, एक तो बॉल गई। ओके, एक बॉल बास्केट में जाने से 3 भेने अपनी अपनी जगह पे जा रही है। Thank you very much अदी, तव्हां वेही सघो था। ऐं हिकिड़े बार जी करामत हुई त टे भेणियूं पंहिंजी जॻह ते। ऐं लास्ट असांजी भेण अदी, तव्हां अचो हाणे। मेहरबानी मुंहिंजी भेण, तव्हां वॾी कंफ्यूजन क्लियर करे छॾी असांजे लाइ। Thank you. अस्सलाम वालेकुम। वालेकुम। नालो तव्हांजो अदी? मुस्कान। मुस्कान, मुस्कान किथां आया आहियो? लियारी। तव्हां बि लियारी खां आया आहियो। Okay Muskan, best of luck. अगर 2 बॉल्स गई तो that means you will be winner for the segment, जो कि है नेल्सन पेंट्स के ताउन से। Let's begin the counting again. 1 2 3 and start. भाई ओ ये गई बॉल। त ॿिन्हिनि भेणनि जी हिकु हिकु बॉल वई, त फाइनल सां कंदासीं। अब दोनों को 2-2 चांस देते हैं। ॿ चांस भेण खे ॾींदासीं, ॿ चांसेस भेण खे ॾींदासीं। Let's see how they play. त भेण तव्हां खां स्टार्ट कंदासीं। अचो, ॿ चांसेस, ओनली 2 बॉल्स आपको देंगे। सो भाई 1 2 3, थोड़ा सा पीछे, थोड़ा सा पीछे एंड स्टार्ट। ओके म्यूजिक। ओ कोई बॉल न वियो। ऐं भेण अगर एक भी बॉल जाती that means आप विन कर जाएंगे। स्टार्ट करें, स्टार्ट। ओ क्या किया जाए? टॉस ही कंदासीं, ॿियो असां वटि को हल बि न आहे हिन टाइम। सिको ॾियो मुंहिंजा भाउरो, अदा सिको। सिक्का किसके पास है? आज फर्स्ट टाइम हो जमानों की हिस्ट्री में किसी बहन से हमें सिक्का मिल रहा है। कोई कोई एक हमें दे दे। ठीक है ठीक है, कितने सिक्के हैं? ठीक है, ये सही है, ही वारो सही है। अच्छा ॿई भेणियूं असां सां गॾु दोनों बहिने आ जाए। ॿिन्हिनि जे विच में टाई आहे ऐं हाणे असां टॉस कंदासीं ऐं ॾिसूं था त कहिड़ी भेण थींदी विनर। हेॾां अचो भेण, आप इस साइड से आ जाए, आप इस साइड से आ जाए। त हिकिड़े साइड ॾांहुं आहे चंड चांद और दूसरी साइड से 5 5। क्या लेंगे आप? चांद आपका तो 5 आपके, आपका चांद, आपके इनका चांद और इनके इनका इनके 5 चंड ऐं 5। हलो था 1 2 3, ये भी क्या आ जाए, देखें अपनी आंखों से। और ये है 5। त भेण विन करे चुकी आहे। कांग्रेचुलेशंस भेण। ऐं तव्हां सां गॾु ही नेल्सन जो गिफ्ट ईंदो। नेल्सन पेंट ज़ही तो रंग है जिंदगी का। And lots of clapping for sister. Thank you very much. देखो सुभाणे न चओ त हो जमालो जो होस्ट असांजो कर्ज़ी आहे। ओके, ऐं हिन ॻाल्हि ते ताड़ियूं थी वञनि, तालियां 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 तालियां। ओके, ऐं हाणे भाउरनि जो बि वक़्तु अची वियो आहे। घूम चरखड़ा जो सेगमेंट आहे, एनिक्स जे ताउन सां आहे। जो भाई आना चाहे, पार्टिसिपेट करना चाहे, हाथ ऊपर करो तो करूं आपको सिलेक्ट। जी, एनिक्स क्वालिटी प्रोडक्ट एंड होम appliances बनाए आपकी जिंदगी को आसान। जी ठीक है, आ जाए आप, आ जाए आप, आ जाए आप, आ जाए। अब भी उस टिक्की का करिश्मा दिखाइएगा। ॿियो भाउ, ॿियो भाउ, ॿियो कहिड़ो? अदा तव्हां अचो, तव्हां, हा तव्हां आप आ जाए। ऐं हिन साइड बि हलूं था, हेॾे बि वेठा आहिनि मुंहिंजा प्यारा प्यारा भाउ, मुंहिंजा सोहणा सोहणा भाउ। एनिक्स क्वालिटी प्रोडक्ट एंड होम appliances. अदा अचो, तव्हां अचो, आप भी आ जाए। ऐं टे थी विया आहिनि, आख़िरी चोथों सिलेक्ट था कयूं भाउ, उहो जेको कोने में वेठो आहे। हाँ तव्हां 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 अचो जी। त एक दफ़ा सबके लिए तालियां होनी चाहिए भाइयों के लिए। ऐं ठीक है, तो 4 भाई हैं मेरे साथ। अच्छा, मैंने आपको सिलेक्ट किया था, आप ही को किया था या किसी और को किया था? वो आप थे। ठीक है, हुते थी थो सघे, हिते अचण सां भाउ जो चहिरो चेंज थी वियो या मुंहिंजी अखियुनि में फेर थी वियो। एनीवेज, एनिक्स क्वालिटी प्रोडक्ट एंड होम appliances. खणी अचो डंडो, खणी अचो डंडो। तो ये डंडा आ गया। 1 मिनट उधर पे। ओके जी, त डेमो तव्हांखे ॾेखारींदासीं असां। आ जाए भाई को डेमो दिखाएं क्या करना है आपको। ही डंडो, डंडा जमीन पे और माथा डंडे पे। अच्छा, माथा डंडे पे होना चाहिए, ठीक है, माथा डंडे पे होना चाहिए। उसके बाद आप 4 चक्कर लगाएंगे, घूमते रहेंगे जब तक मैं आपको गो नहीं कहूंगा आप नहीं जाएंगे, ठीक है। ऐसे चले जाएंगे तो हार भी सकते, ठीक है। मैं कहूंगा गो तो आप जाएंगे, बॉल उठाएंगे और दूसरी बास्केट में डालेंगे, फिर से बीच में आएंगे, 4 चक्कर लगाएंगे, वहां से बॉल उठाएंगे, दूसरे बास्केट में डालेंगे। 1 मिनट जो तव्हांखे टाइम ॾींदासीं ऐं 1 मिनट में जंहिं सभ खां घणियूं बॉल ट्रांसफर कयूं उहो ई हूंदो अॼु असांजे हिन सेगमेंट जो विनर। आहे न मज़े जी गेम, है ना, है ना। ऐसे कॉन्फिडेंस दिखाना है सबको, ऐसे ऐसे। आखिर let's begin an quality product in home appliances. आए मैं तो यार मुझे टिक्की का करिश्मा देखना है फिर से। खणी जो डंडो, खणी जो। 1 मिनट उधर ते बाग our introduction formality. अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। नालो भा तव्हांजो? अनीस। अनीस कहाँ से आए हो? आगरा ताज। आगरा ताज से। टिक्कियाँ कब आ रही हैं? जब नेक्स्ट टाइम आऊंगा ले आऊंगा कबाब की टिक्कियाँ। मगर एक मसला ये है ना, यहाँ पे 6 बजे पहुँचना होता है, वो 6 बजे के बाद ही शुरू होता है। 6 के बाद शुरू होता है, तो आप थोड़ा लेट 7 बजे आ जाइएगा। यहाँ जगह नहीं मिलेगी। नहीं, मैं आपकी बुक करके बैठूंगा सीट, don't worry. जब टिक्कियों का मामला होगा तो आपको सीट मिल जाएगी, don't worry. मैं ये कह रहा हूँ कभी आप आए मुझे मेहमान नवाजी का मौका दें। Okay, thank you, thank you, thank you very much, all the best. ऐं माइक वठंदा, ही डंडो तव्हांजे हथ में। 1 मिनट ओधर ते ऐं काउंटडाउन शुरू कंदासीं। जब तक गो नहीं कहूंगा आपको यहाँ से नहीं जाना। सो let's count down, हिक 10 स्टार्ट। वेरी गुड, हिक 2 रखड़ा 3 गो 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 गो। हाथ मत लगाना, हाथ मत लगाना, ये टिक्कियों का करिश्मा। जल्दी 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 जल्दी, 4 चक्कर में हरी अप हरी अप। 1 2 एलेक्स hurry up. 3 quality product and quality डंडा। Go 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 go. हाथ मत लगाना, हाथ न जो। अरे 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 ओ या अल्लाह या अल्लाह है बेचे तो काउंट डाउन करेंगे मेरे साथ। 8 7 6 5 4 3 2 1 एंड स्टॉप। क्या हुआ? अच्छा mic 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 mic. छा थियो मुंहिंजा राणा? चक्कर अची वियो या छा थियो? चक्कर अची वियो। तव्हांखे चक्कर आयो? हॉल खे चक्कर अची वियो। तव्हांखे चक्कर आयो? मेरे को चक्कर आ गए। ओके अब तो सही है ना? पानी शानी, केलसी वेलसी, टॉफी, कुछ तो टिक्की मंगवाए इब्राहिम से। Okay ji, let's count the balls now. या है एनेक्स 1 एंड एनेक्स 2। सब बॉल्स विद I not bad. तालियां होनी चाहिए यार। अच्छा पहले तो आप इस साइड खड़े थे ना? आप इसी साइड पे खड़े। अच्छा क्योंकि यहाँ जो भी खड़ा हुआ था मैं उन्हीं से स्टार्ट करता। अच्छा अच्छा मुदफ़ा डंडो दी भागे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अदा नालो तहां जो? हसनैन एजाज। हसनैन, हसनैन कहाँ से आए हो? तारिक रोड से। जी तारिक रोड से। ओके जी, तो ये समझ में आ गया आपको? ठीक है यार, यहाँ पे घबराते नहीं है, घबराना नहीं है। ओके नहीं घबराते। ओके जी, ही डंडो तव्हां जे हथ में हिक मिंट जे लाइ ना घबराना है ना शर्माना है, बस डंडा घुमाना है और खुद भी घूमना है। एनेक्स quality product and home appliances countdown start कंदासीं। हिक 2 3 स्टार्ट। 1 डंडा अपनी जगह पे। 2 3 go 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 go. Annex हाथ मत लगाना। जबरदस्त भाई जबरदस्त, ये तो अच्छा परफॉर्म करे, तालियां होनी चाहिए भाई के लिए। Annex quality product 1 2 3 go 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 go. Okay हाथ मत लगाना, अब अपने रिस्क पे, सब पंहिंजे रिस्क ते वेठा आहियो। 1 2 3 टाइम ॿुधाईंदा। Go go go. 8 7 6 5 4 3 2 1 and stop. तो भाई ही आहे एनेक्स 1, हेॾे कोई भी ना है। ही एनेक्स 2, एनेक्स 3। तो 3 बॉल्स डालिए, तालियां होनी चाहिए इन के लिए। आई वो भाग केॾा वियो जे 2 बॉल्स विधियूं। अच्छा बैठ गए। Okay thank you. ऐं अदो मुंहिंजो अदो। अस्सलाम वालेकुम। हिते अचो मुंहिंजा भाउ, हिते। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। नालो भाउ तव्हांजो? यासीन। यासीन किथां आहियो भाउ यासीन? आगरा ताज लियारी। तव्हां बि आगरा ताज खां? बस असांजी दुआ आहे अल्लाह साईं तव्हांजी मुस्कुराहट बरकरार रखे, आमीन। ही डंडो तव्हांजे हथ में हिक मिंट जे लाइ ही वठिजो। काउंट डाउन कंदासीं, लेट न कंदासीं, 1 बि चवंदासीं, 2 बि चवंदासीं, 3 बि चवंदासीं एंड गो बि चवंदासीं। ओके 1 2 3 go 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 go. इधर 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 इधर, रास्ता भटक गए। हेॾे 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 मुंहिंजा भाउ यासीन, हेॾे ओॾे ओॾे वञो, हेॾे ओॾे ओॾे, उसमें डालना है, उसमें डालना है, बॉल को डालना है। ओके जी, हर ये 4 चक्कर लगाने फिर से। बीमारी गारंटी नहीं अपने रिस्क पे। सब बहने, सब भाई, शोभी भाई, कितने चक्कर हुए? 3। ये गो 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 गो। ओरे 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 आशीर्वाद। 8 7 6 5 4 3 2 1 स्टॉप। केराईंदे त न मुंहिंजा भाउ न, हाणे सही, हाणे पंहिंजी जॻह ते बीठो आहे। सो काउंट कंदासीं बॉल्स खे। ही एनिक्स हिकु ऐं एनिक्स जा ही 2 बॉल्स आहिनि, त तव्हां बि पंहिंजी जॻह ते वेही सघो था। 3 बॉल्स डल चुकी हैं ऐं आख़िरी इन मां मूंखे काई उम्मीद नथी लॻे। भाउ हिते अच। अस्सलाम वालेकुम। नालो भाउ मुंहिंजा? फैजान रजा। जी, फैजान रजा। फैजान, फैजान कहाँ से आए हो? लियारी टाउन। लियारी। यार मायूस क्यों इतने यार? हाँ, डंडा देख के यार, डंडे को तो देख के कॉन्फिडेंस आना चाहिए। Will play well. ठीक है, ऑल the best. ये डंडा आपके हाथ में, एक मिनट से लाए। अरे काउंटडाउन करना से you can do यार, अब कर सकते हो। हाँ, शुरू करें, शुरू करूं, जल्दी जल्दी करूं। एनिक्स क्वालिटी प्रोडक्ट है, नॉम अप्लायंसेस। 1 2 3 स्टार्ट। 1 2 नहीं नहीं नहीं, अभी 2 चक्कर, 2 चक्कर है, 2 और 2 और 2। जब तक मैं गो ना कहूं घूमते रहे। 3 गो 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 गो। उधर उधर ही बस गए। अच्छा, मुझे लगा इनको नींद आ रही है। लोरी ना बाबला के। अच्छा अच्छा अच्छा, जल्दी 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 जल्दी। 1 2 8 7 6 5 4 3 2 1। मां त चवां थो 1 मिंट ई जाए हिनखे 1 कलाक ॾियणु घुरिजे हिन गेम जे लाइ। Thank you very much भाउ। वे मुंहिंजा राणा ऐं विनर अथव यार, कांग्रेचुलेशन। ऐं ही एनिक्स जो गिफ्ट तव्हां विन करे चुका आहियो, तव्हां सां गॾु ईंदो। Anex quality product and home appliances बनाए आपकी जिंदगी को आसान। ताली होनी चाहिए बात के लिए। Very well done, very well played, thank you very much. अपनी जगह पे बैठ सकते हैं आप। ताड़ियों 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 ताड़ियों। त हाणे सेगमेंट सपोता पंहिंजी पुॼाणी थिए। अॼु टाइम असां वटि न बचियो आहे, बाक़ी असां वटि गिफ्ट्स आहिनि, डिस्ट्रीब्यूट कंदासीं। पर उन खां पहिरियां असां सां गॾु आहिनि नाविया जा स्पेशल गिफ्ट। आपसे करेंगे हम सवाल, जो हमें सही जवाब देंगे उन्हीं को जाएंगे गिफ्ट। नाविया खूबसूरत हो तुम। तो भाई चलते हैं, इस साइड से स्टार्ट करते हैं। कुछ सवालात मां तव्हां खां कंदमि। मुंहिंजो फर्स्ट क्वेश्चन तव्हां खां आहे त फर्स्ट क्वेश्चन, आज मैंने कौन सा गाना गाया था? नाविया। नाविया जो क्वेश्चन है, नाविया खूबसूरत हो तुम, आज मैंने गाना कौन सा गाया था? अॼु मां कहिड़ो गानो गायो? फर्स्ट क्वेश्चन जी, जो भी भाई हाथ ऊपर कर रहे हैं। अच्छा, हथ मथे थिया थिया थिया। अदी खे ॾींदा, अदी खे माइक। अस्सलाम वालेकुम जी, कौन सा गाना गाया था? आपका फेवरेट तो ही गाना कौन सा था? फेवरेट पे आप विन नहीं कर सकती गिफ्ट। जी बहन जी, अदी केड़ो गानो होयो? जी जी, थोड़ा क्लोज, थोड़ा क्लोज। मुझे अंगण ते। सही जवाब। त नाविया जो ही गिफ्ट वींदो तव्हांजे, बाक़ी बि खणी अचो। नाविया खूबसूरत हो तुम। ऐं सेकंड क्वेश्चन मुंहिंजो इहो आहे त केॾा वियो? अखे। बास्केटबॉल के सेगमेंट्स में मैंने कितनी बहनों को बुलाया था? जी अच्छा, हाणे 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 हिन साइड आहे पिया चऊं। उहा ॿी ॻाल्हि आहे, मां पाण बि भुली वियो आहियां। जी अच्छा, किससे पूछे किससे पूछे? मूंखे बि ओबी वारा गाइड कजो, केतिरियूं भेणियूं। हा जी, अच्छा अधी खे ॾींदा माइक, अधी खे भेण खे। 5 सही जवाब है जी, बिल्कुल 5 भेणे थी। ज़बरदस्त। नाविया तव्हां सां गॾु वेंदो। नाविया खूबसूरत हो तुम। ऐं नाविया जो थर्ड क्वेश्चन कंदासीं असां। खणी अचो, खणी अचो, खणी अचो, नाविया सां असां गॾु खणी अचो। थर्ड क्वेश्चन आहे त अॼु मां कहिड़े टॉपिक ते ॻाल्हायो? आज मैंने किस टॉपिक पे बात की थी? ही त सफ़ा ईज़ी आहे। नाविया जो थर्ड क्वेश्चन, आज किस टॉपिक पे बात हुई थी? अच्छा हेॾां था अचो, पोइ नेक्स्ट क्वेश्चन में हेॾां ईंदासीं। नाविया खूबसूरत हो तुम। नाविया, नाविया अधी खे ॾींदा, अधी अधी। जी जी, वालेकुम सलाम। जी बहन, खाने पीने के टॉपिक पर। खाने पीने के टॉपिक पे के बर्गर की टिक्की, बर्गर की टिक्की पे बात की थी जी। ओके जी, सही कर देते, खाने पीने पे ही बात की थी। भेण के नाविया ॾींदो। नाविया खूबसूरत हो तुम, भाई तालियां होनी चाहिए। सही जवाब दिया बहन ने। नेक्स्ट क्वेश्चन हिन तरफ़ ईंदासीं। नेक्स्ट क्वेश्चन आहे, अंकल कुछ लेके आए थे मेरे लिए, वो क्या था? नाविया, नाविया जो फोर्थ क्वेश्चन है। अच्छा नहीं, ऐसे नहीं बताना ना, आपने बता दिया, अब मैं उस साइड जाऊंगा क्योंकि आपने बता दिया, इन तक आवाज नहीं पहुंची होगी। तमा हेना पछनम। अच्छा वो अंकल खुद हाथ ऊपर कर रहे हैं, वो खुद हाथ ऊपर कर रहे हैं। अच्छा जे पार्टिसिपेट न कयो आहे असां उन्हनि खां पुछूं। अधी खे ॾियो, अधी खे। अस्सलाम वालेकुम। जी अधी, अंकल छा खणी आयो? दही बड़ा। कहिड़ा दही बड़ा हुआ? मिठा। मिठा दही बड़ा। भाई नाविया जो गिफ्ट ईंदो तव्हां सां गॾु। नाविया खूबसूरत हो तुम। ऐं लास्ट क्वेश्चन मुंहिंजो इहो आहे त अब ऐसे नहीं बताना, ऐसे नहीं बताना। असांजो जेको लास्ट सेगमेंट हुयो घूम चरखड़ा, तो विनर ने कितने बॉल्स डाले थे बास्केट में? ऐसे नहीं बताना, ऐसे नहीं बताना। अब इस साइड आऊंगा, इस साइड से आवाज आ गई मुझे। हेना आवाज अच्छी वही, हेना आवाज अच्छी वही मुझे। हे अम्मा की दी ना, अम्मा अम्मा बैठी आए। अस्सलाम वालेकुम। वालेकुम जी अम्मा, कितनी बॉल्स डाली थी? 3। 3 बॉल सही जवाब है। तव्हां सां बि ही नाविया जो गिफ्ट ईंदो। नाविया खूबसूरत हो तुम ते सवाल बि पुछी छॾिया। ऐं हाणे असां हिन गिफ्ट्स खे डिस्ट्रीब्यूट कंदासीं पंहिंजी ऑडियंस में। सभु पंहिंजी पंहिंजी जॻह ते वेंदा, अपनी अपनी जगह पे बैठेंगे सब। ऐं मोगलिया खां स्टार्ट कंदासीं। मोगलिया निमको थोड़ा सा नमकीन हो जाए, क्वालिटी की बात फूड बस्ती के साथ ही तव्हांजे लाइ। और ये इस छोटे बच्चे के लिए मोगलिया निमको थोड़ा सा नमकीन हो जाए, क्वालिटी की बात फूड बस्ती के साथ मोगलिया विद अस। और ये इस बच्चे के लिए उस साइड भी आ जाए। ओके मोगलिया, मोगलिया, और ये आपके लिए Annex quality product and home appliances. Annex असां सां गॾु आहे, बनाए आपकी जिंदगी को आसान। एनेक्स, एनेक्स हीअ अॼु तव्हांजे लाइ ऐं ही अमां तव्हांजे लाइ एनेक्स क्वालिटी प्रोडक्ट। ऐं वरी असां वटि अची वियो नाविया, त नाविया जो गिफ्ट आहे। अच्छा वो, अच्छा आपको नहीं मिला, ही तव्हांजे लाइ भेण। नाविया खूबसूरत हो तुम। नाविया ही अॼु तव्हांजे लाइ नाविया। ऐं हुन साइड बि अचो, होॾे बि भेणुनि खे नाविया ॾियूं असां। नाविया वाइटनिंग क्रीम, नाविया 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 नाविया। आप जीत चुकी हैं, आप विन कर चुके हैं। जिन्होंने विन नहीं किया, ही भेण जेका वेठी आहे, ही तव्हांजे लाइ, ही तव्हांजे लाइ नाविया, ही तव्हां सां गॾु वेंदो। ऐं ही तव्हां सां गॾु वेंदो नाविया। ऐं नेल्सन पेंट चही तो रंग है जिंदगी का, नेल्सन ही अदी सां गॾु वेंदो। ऐं ही अदो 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 ही अदा तव्हां सां गॾु वेंदो। नेल्सन पेंट चही तो रंग है जिंदगी का। और आपके साथ जो माँ बैठी है उनके साथ जाएगा नेल्सन पेंट चही तो रंग है जिंदगी का, ये आपके साथ जाएगा नेल्सन पेंट्स। ही आहे असां वटि पांडा सफाई और सेहत साथ साथ, ही तव्हां सां गॾु वेंदो। पांडा, पांडा सफाई और सेहत साथ साथ। अच्छा पीछे कुछ नहीं गया किसी को भी। ही पांडा तव्हां सां गॾु वेंदो ऐं ही पांडा तव्हां सां गॾु वेंदो। ओके जी, डन आहे, डन आहे, डन थी वियो। असां वटि अञा नाविया आहे। चले, ये आपके लिए नाविया। ऐं हिते असांजो प्रोग्राम पिए थो पंहिंजी पुॼाणी ते। वरी सुभाणे तव्हां सां गॾु हूंदासीं। तव्हां बि बुकिंग कराए हिन ज़बरदस्त मेगा प्रोग्राम जो हिसो थी सघो था। सुभाणे वरी तव्हां सां गॾु चटपटे सेगमेंट सां गॾु। तेसि ताईं पंहिंजो ऐं पंहिंजनि जो रखिजो ख़्यालु। पुराणो हो जवारो।